आजा तेरी बाट थी। 2017 में यो कलाकार खुद हाल भी नहीं सके था। 2017 इसी चोट लगी, माँ कसम हाल नहीं पाया मैं। अर आज इसने पूरी इंडस्ट्री हला के धर दी। इसके शब्द ग्लोबल प्लेलिस्टां में भी पहुंच रहे। पर एक इसा टाइम भी आया था जब रोमी ने जिंदा रहने का रीजन भी खो दिया था। ना तो चढ़े होंदे फोटो पे भी हार बिल्लो रानी। तो आज की वीडियो में रोमी हुड्डा की लाइफ के बारे में, उसकी आर्टिस्टिक लाइफ के बारे में और इसके ड्रीम्स के बारे में बात करांगे, जिसका अंदाजा आपां ने इसके गाण्यां तै लागे है। तो रोमी हुड्डा का असली नाम है मोहित हुड्डा, जो कि उसने अपने डियर पास्ट गाने में बताया भी था। ये ऊपर आला मोहित ने नहीं, रोमी ने जिंदा देखना चाहवे था। इसका जन्म रोहतक जिले के जिंद्राण गांव में होया और इसका जिकरा इस गाने में हो रहा है। आ जाओ जी, सीधा प्रसारण जिंद्राण हरियाणा। फिर किते किते या खबर भी मिले है कि रोमी हुड्डा झज्जर शिफ्ट हो गया। फिर बचपन में क्रिकेटर बनना तो ज्यादातर बालकां का सपना होवे ही है, तो रोमी हुड्डा का भी यो सपना था। इसने इस पे मेहनत भी करी, डेडिकेशन के साथ लाग्या भी रहा और उसका रिजल्ट भी दिख्या। रोमी हुड्डा हरियाणा की तरफ तै खेल्या था रणजी ट्रॉफी में और कह सकां कामयाब हो गया था। 16 साल के ने देख ली थी कामयाबी, पर संभाल नहीं पाया मैं। पर फिर किस्मत ने कुछ और मंजूर था। इसी चोट लागी कि हाल भी नहीं पाया, शायद कमर की चोट थी। और इस चोट का जिकरा रोमी हुड्डा ने अपने कॉइन फ्लिप गाने में करया है। 2017 इसी चोट लगी, माँ कसम हाल नहीं पाया मैं। और इस गाने का नाम कॉइन फ्लिप न्यू धरया गया क्योंकि इसकी जिंदगी का जो सिक्का था वो पलट गया। और इस पलटते सिक्के में यो खेल आले फील्ड तै इंडस्ट्री आले फील्ड में उतर गया। और उस टाइम का माँ के संस्कारां पर ना चालण का अफसोस इसने आज भी है। माँ माफ करिए, तेरे संस्कारां पे उस टाइम चाल नहीं पाया मैं। अर जे यो अफसोस रोमी हुड्डा का हो लिया तो आगे आण आले टाइम में आपां ने संस्कारां पर ना चालण आली चीज देखण ने ना मिले। अर शायद इब रोमी हुड्डा उन संस्कारां ने ना भूले। रोमी अपने शहर के यूथ खातर रोल मॉडल है। अरे कितनां का रहा हुड्डा रोल मॉडल, जाके पूछ मेरे शहर में। और खासकर अपने छोटे भाई खातर तो तगड़ा ही रोल मॉडल है। छोटे भाई का रोल मॉडल था, मन्ने करना ही पड़ा तख्ता पलट, दिन सुलटे आगे बाबे। और कोई भी एक्शन लेते टाइम इस चीज ने हमेशा ध्यान रखे है और दिमाग में लेके चाले है कि इस चीज तै इसका छोटा भाई के सीखेगा। और या एक बड़े भाई की जिम्मेवारी भी होवे है। और घर के बड़े बेटे की जिम्मेवारी पे आधारित इसने अपना एक गाना भी रिलीज करया। गाने का नाम था फर्स्ट बोर्न। मैं घर का बड्डा बेटा, मेरे पे बड्डी जिम्मेदारी सै। और यो गाना भी काफी तगड़ा देख्या गया था। और शायद इस छोटे भाई के कारण आज रोमी हुड्डा आपां ने जिंदा देखण ने मिले है, ना तो के बेरा पंखे कै भी लटक जाता। देखा चेहरा छोटे भाई का, फिर टाल कर गया मैं। या बात रोमी हुड्डा ने अपनी विज किड ईपी के गोन थ्रू हेल ट्रैक में बताई। ना तो चढ़े होंदे फोटो पे भी हार बिल्लो रानी। इसके गाने तै इसा लाग्या जणु पहला इसका दिल भी टूट्या है। अर छोरी इसने न्यू छोड़गी क्योंकि इस धोरै नौकरी ना थी। संभाल के रखो अपने आशिक और उसके सपने ने, सब किमे सरकारी नौकरी और पीसा नहीं होया करता। और या बात छोरी के बाबू ने भी बोली होगी। इसके अलावा स्याणी नाम के गाने में भी इस बारे में बात हुई है। पहले नहीं दिख रहा था थोड़ा कमाता हूँ, पहले नहीं दिख रहा था पैग लगाता। फिर इसके बाद रोमी हुड्डा की जीवन साथी की बात करां तो उसके इसकी लाइफ में आण के बाद बहुत सारे बदलाव आए। इसने म्यूजिक पे भी ज्यादा काम करया और फुल पावर की गैल करया और कामयाबी भी मिली है। और इस चीज का जिकरा भी रोमी हुड्डा ने अपने कॉइन फ्लिप गाने में और डियर पास्ट गाने में करया है और उसकी तारीफ भी करी है। मेरी जिंदगी बदल गई तेरा घर प्रवेश, डार्लिंग कुछ तो जादू सै तेरे नाम की गुट्ठी में। तो इन सब चीजां ने देख के रोमी हुड्डा का एक मकसद तो अपनी फैमिली कट्ठी राखणा और सबने साथ लेकर चालना है। फिर दूसरा मकसद उस गरीबी तै बाहर आणा है जिसने ये दुखी कर रखे थे। और इस थीम पे सच नाम के गाने की वीडियो का पूरा कंसेप्ट आधारित है। उस वीडियो में एक कब्र खोदा है और उसमें फिर गरीबी दफनाई जावे है। फिर इसके बाद रोमी की लेखनी और इंस्पिरेशन की बात करां तो रोमी ने शायरी वगैरह भी खूब लिखी है और डियर पास्ट जिसे गाने में उनकी तगड़ी इम्प्लीमेंटेशन भी है। सिर्फ तेरी जुल्फे ने रिश्ता है बिखरा था, बता सवारता क्यूकर। जाने जा मैं जॉन थोड़ी था, उम्र गुजारता क्यूकर। जोनेलिया ने भी पढ़ रहा है और जब लिखण पै आवे तो तगड़ा इंस्पायरिंग मटेरियल लिख्या करे। मन्ने मेरा बाप रुवाणा सै, आंसू खुशी के होंगे, जान जो आज हमारा सै, कल हम उसी के। फिर इसके बाद रोमी हुड्डा एक और चीज ने तगड़ी गहराई की गेल मैनिफेस्ट करण लाग रह्या है। अर वा चीज है हरियाणा अर हरियाणवी म्यूजिक ग्लोबली फैलाणा। अगर एक कलाकार एक गाणे में एक बात कह दे है अर उस गाणे के बाद वा बात साची हो जा है, तो या एक तगड़ी मैनिफेस्टेशन होगी। तो इसा ए कुछ रोमी हुड्डा के टोटल गाणे में सुणने मिल्या था अर वा लाइन थी, हरियाणा ग्लोबल चाहिए। हरियाणा ग्लोबल चाहिए। अर ये तीन शब्द बहुत बार कमेंट सेक्शन में भी दिखे हैं। मन्नै खुद रोमी हुड्डा तै रिलेटेड रील गेरी, उसमें भाई का यो ही कमेंट आया कि हरियाणा ग्लोबल चाहिए। अर यो गाणा ऑल वर्ल्ड की जो ग्लोबल हिप हॉप प्लेलिस्ट है, उसमें भी काफी ऊपर चालता दिख्या है। अर ये बात और भी कुछ गाण्यां में सुणी गई है, जैसे सत सॉन्ग में या लाइन है। हरियाणा जीतेगा तो सेलिब्रेट तो करां। फिर स्विच ऑन गाणे में या लाइन है। गोरे की धरती पर करके मैं कब्जा हरियाणा बणाऊं सूं। अर कॉइन फ्लिप गाणे की या लाइन सुणो। बिलबोर्ड पे बैठे होंगे शक नहीं जमा भी पर भुल्लू। बाकी दुआ तो या ही करां हां कि रोमी हुड्डा ज्यादा ओवर कॉन्फिडेंस में ना आवे अर बिना ज्यादा गैप लिए अपणा कोई नया गाणा रिलीज कर दे, जिसतै या हाइप बरकरार रवे अर भाई के और गाणे भी न्यूए ज्यादा तै ज्यादा लोगां तक पहुंचे अर हरियाणवी म्यूजिक ग्लोबली लोगां नै एंटरटेन करे। बाकी रूड हरियाणवी साइनिंग आउट, राम राम।